जल्दी चल। सारी तैयारी कर रखी है तने? हाँ, तैयारी तो सारी कर रखी है। तेरे डॉक्यूमेंट ले आई के? डॉक्यूमेंट तो मेरी सहेली धोरे धरे हैं, पर नू बता, काम तो सारा पक्का हो जाएगा ना? हाँ, काम तो सारा पक्का है, मन्ने वकील तै बात कर राखी है। और चाल बैठ ले साइड देसी। मेरी बात सुन, मैं एक बार अपनी दादी तै फेट आऊँ के, वो मेरे बिना क्यूकर रहवेगी? पागल है के तू? इब दादी धोरे तै ना आई है, इब जा पछाण देंगे तने उल्टे। यार बेरा ना मेरी दादी अपने आप ने क्यूकर सांभेगी। बावली हो रही है तू, इब तेरे दादी याद आएगी। मैं भी तो मेरे बाप ने छोड़ के, मेरे बाप की इज्जत खराब करके आया हूँ। इब तने घर दिखण लाग्या, परिवार दिखण लाग्या, मेरा परिवार कोनी? परिवार तेरा भी है और मेरा भी है, मैं परिवार की ना कहती, पर लास्ट टाइम मैं नू चाहूँ थी, मैं अपनी दादी तै मिलके अपनी जिंदगी में आगे बढ़ूँ। देख, आगे तो आपां घणे बढ़ लिए, और इब पाछा कदम कोन धर सकदे आपां, आपां ने चालना पड़ेगा। बैठ। ठीक सै। तो भाई सरपंच साहब, हाँ जी, या पंचायत किस तरह जोड़ी? प्रधान जी, पंचायत जोड़ने का मकसद तो था, आज जो समाज में गलत काम हो रहे हैं, अपने जो छोरा छोरी हैं, अपनी मर्जी से ब्याह कर लें गांव गुआंढ में भी। हाँ, हाँ। उसे के ऊपर जो है या पंचायत बिठाई गई है कि ताकि समाज ने जागरूक करें। सरपंच साहब, न्यू नहीं, खड़े होके बताओ। हाँ, यो ठीक बोल रहा है भाई, यो भाई, खड़्या होके बता भाई सरपंच सारी बात। सही कहण लाग रहे सरपंच साहब, खड़्या होके बताओगे ना तो सारे काना ती बात पूग जाएगी। हो जाओ खड़े। बहुत बढ़िया बात कही प्रधान जी, आपकी बात का मान सम्मान रखें। सारे पंचायतियां राम राम। राम राम भाई। भाई, आज का जो विषय था पंचायत धरण का, वो यो था कि अपने समाज में जो ये छोरा छोरी अपने गांव गुआंढ में ब्याह कर ले हैं और सरकार इन्हें जो है प्रोटेक्शन दे है, तो अपने समाज ने तोड़न का काम करया जा रह्यो है। और हमने उसी के ऊपर बात करनी है प्रधान जी कि क्यूकर अपना समाज इस चीज से बचाया जा। क्यों भाई गांव आळो, ठीक बात सै के? हाँ भाई, ठीक है। ठीक बात है। हाँ जी प्रधान जी, आप 36 जात के सर्वजातीय खाप पंचायत के प्रधान सो, तो इस बात पे आप शुरुआत करो कि आपकी क्या विचार है? भाई, सारे गांव आळां अर 36 बिरादरी ने मेरी हाथ जोड़ के राम राम। तो भाई, जो सरपंच साहब कहण लाग रहे हैं, या मुहिम आच्छी सै। अपणे गाम में देखो, आज इसी घटना घटी कोनी सै, अर अपणे जो अड़ोस पड़ोस के गाम सै, उनमें भी इसा कांड होया कोनी सै। पर नू कहा करें, या शहर की जो हवा अपणे गाम में आण लागी ना, तो भाई फर्क पड़ण लाग गया इस बात का। बढ़िया बात। इब न्यू बता दो भाई, आप सारे मिलके लोटे में नून गेरांगे, सारा गाम राम कसम खाओगा, अगर कल ना अपणे गाम में इसी घटना घट जा, तो उसकी सजा पूरी खाप कट्ठी होके अर देगी भाई। हम आपकी बात से सहमत हैं। बस फिर ठीक सै भाई। प्रधान तो कह के सां भाई, म्हारा तो नाम नाम चाले है, बाकी यो जो इज्जत का पगड़ थामने मेरे सिर पर धर राख्या है ना, यो तो मैं एक किस्म का भाई न्यू सोचूं हूँ, गाम राम ने जो अपनी इज्जत मेरे सिर के ऊपर धरी है, तो मेरा फर्ज बणे सै उसने सही तरीके से निभाण का। ठीक बात। अरे भाई, जो बात होणी थी, वा ली हो। ए तू लुक जा ए लाडो, तेरे डूडूड़े आए। मैं लुक जा रे, लुक जा, मेरे बाबल ने बुलाए। ए मैं क्यूकर लुक जा, मेरे चाचा ने बुलाए। तू लुक जा ए लाडा ए, मैं क्यों रविंद्र। हाँ बाबू। बेटा, तैयारी बढ़िया होगी ना? सारी तैयारी कर ली। बरात आण आली सै इब। तो बाबू, पंडित तो ना आया इब लग, उसने कही थी सवेरे की, दोपहरा कर दिया। वो पंडित सब रोज न्यू ही करे वो यार, किसे भी हम देख लिए, वो टाइम पे पहुंचे ही कोनी। उसने फिर घंटी मार दे बेटा। मिला हूँ बाबू। हाँ सुन। हाँ। टेंट में भी चक्कर मार के आइए। टेंट में तो सारा गाम जीमण लाग रहा, जरूरत ना है, पांच बंदे छोड़ रखे उड़े तो। ठीक है, वो काम तो बढ़िया चल रहा है, पूछ के कब है। हेलो पंडित जी, राम राम। आ जाओ ना जी, बरात आण आली है। हाँ, ली के बरात तो। हाँ, आंधी फेरे करवाणे हैं। अरे तावळा। हाँ माँ। अरे वा टींगरी पार्लर में गई थी, अर वा उल्टी कोनी आई, अर पार्लर में भी कोनी। के कहण लाग रही दादी तू? अरे मैं ठीक कहण लाग रही सूं। या बेबे देख, या बताण आई सै, कोनी वा उड़ै। रविंद्र। बेटा भाजो, टोवो किते। तो टोवां कित के, मैं ठिकाणा बेरा सै के? मैं फोन मिलाऊं बेबे धोरे। उसके सागे कौन गई थी? उसकी सहेली जा रही थी। घंटी तो जावै है। हेलो। हेलो बेबे, कित सै तू? भाई, मैं तो जा ली। कित जा ली? भाई, मैं अमन गेला जा ली। इब अमन कुण सै? परले पाने में तो नी है, राजेश अंकल का छोरा। उस गेल? हाँ भाई। अरे के अमन अमन करे सै, किमे बतावै भी का? ए, कित जा ली तू? भाई, मैं तो उस गेला जा ली अर मन्ने ब्याह कर लिया। अर बाबू तै बता दिए, दादी का ध्यान राखिए। छोरी, तन्ने बेरा ना के कहण लाग रही है तू? भाई, मन्ने सारा बेरा है। ढींगरी, जान तै मार दूंगा, चुपचाप उल्टी आ जा घरां। ना भाई, इब मैं अपनी जिंदगी में उसकी गैल आगे बढ़ना चाहूँ। अरे, के बात होगी? बाबू, बेबे भाज गई। भाज गई? अमन गेली है, वो अपणा गाम का है ना, राजेश आला टिंगर, उस गेली। अरे, आपां गाम गुआंढ में के मुंह दिखावांगे? अर बरात, अर यो सब किमी। माँ, क्यां जोगा कोनी रह्या। किसने के जवाब देवांगा इब? बाबू, जड़ै भी मिलेगी ना ढींगरी, जान तै मारूंगा उड़ै। जाऊं मैं। अरे ओ, जबान संभाल की बात करनी, एक मारूंगा सपोड़ा। अरे प्रधान साहब, बात सुन। या बत्तीसी बात, बात झूठ हो तो बता। झूठे सै। झूठ क्यां की है? इस सारे गाम में डूंडा पाट रहा, तू छोरी का ब्याह का बेवकूफ बना रहा तू। यो बावला मुंह पे लगा के मौत, मौत लागे गाम में, जिकर सुन। आड़े पंचायत में बैठा के लाने के रे। सिस्टम का बेरा, बुलाते का बेरा आड़े। बेवड़े बस बनाया हमने। बेवड़े वहाँ चले जाओ, फिर तसल्ली कर, पहले करने जाके, भाईचारा में जाके तसल्ली करके भीतर ही। प्रधान जी, के सुणन लाग रहे हैं या? भाई, मैं तो थारे धोरे बैठा हूँ अर मन्ने तो इस बेवड़े की बात भी यकीन कोनी हो के बेरा के फांक मारे है यार। भाई, एक बार तसल्ली कर लो। प्रधान जी, मैं बेवड़ा हूँ, बात की तसल्ली कर पहले, भाईचारा में जाके। जै या बात झूठी पागी। चौक में गाड़ दी वाले पंचायती भाई। ले बे प्रधान जी, बता। ऐसे थोड़ी है। भाई, के करां फिर? चलो, पूछ लें घर लोग, के करां फिर? चलो भाई, क्यों भाई? तो के कह सकूं? चलो, आ जाओ। यो सारा गाम की इज्जत सै यार। हाँ। एकले कोनी। पूछना जरूरी है भाई। देख भाई प्रधान, जै तेरे छोरे ने यो गलत काम करया है, इस गरीब आदमी ने अपने बड़ी मुश्किल ते तान बान ला के आपकी छोरी ने ब्याहा था, जै यो गलत काम इस छोरे ने करया सै तो भाई बिल्कुल बख्शा नहीं जाएगा प्रधान। भाई, मैं गाम राम का साथ सूं, जो गाम राम करेगा ना, वा सजा मन्ने मंजूर सै। अगर मन्ने देश लिकाड़ दोगे ना, तो भी लिकड़ जां। अगर मेरे छोरे ने कांड करया ना, तो जो सजा मांगोगे, वा ही दी जाएगी। भाई, लग गया हमने भी सा प्रधान, आगे वो काम हो लिया। छोरा का मुंह में कोई ऐसा फैसला ना ले लिए जिससे कि मतलब कल न तो पछताना पड़े। अच्छी बात करण लाग रहे हैं कि प्रधान बना रखा जो खाप का कोई छोटी मोटी चीज कोनी। जो फैसला आज तक लिया गया है ना, वो ही फैसला आगे लिया जाएगा। चाहे गाम के चौक में खड़ा करके छोरो गोली मार दियो, अपनी आंख में तै आंसू नहीं लिकड़ेगा। चल तो फिर, चलो, चलो भाई, देखो। कड़े तेरा छोरा? अच्छा! बेटा, मन्ने के बेरा उसका? तन्ने बेरा ना तेरी औलाद का? के गुनाह करया उसने, तन्ने बेरा ना के? जित भी मिल गया ना, उड़े जान तै मारूंगा उसने। बेटा, हम तेरे साथ सां, कोई बात कोनी। पहला बात का बेरा पाटण दे। बात का बेरा ना पाटा तन्ने? तेरी औलाद का तन्ने बेरा ना के? बेटा, रुक बेटा, एक बार। कुपात्र जाम जा, कुपात्र आ जा, बेरा पर। जो है ना तेरी इज्जत का है ना, ये फेंक दे तार। सरपंच साहब, ठीक करया इसने ये पगड़ी सिर पर ते गेर के, क्योंकि मैं इस पगड़ी का भार संभाल कोनी सक्या। मन्ने कोनी बेरा था कि मेरे घर में आस्तीन के सांप ने मैं दूध प्याण लाग रहा हूँ। जो भी गाम राम करेगा, मैं गाम राम का साथ। प्रधान, यो अच्छाई का नकाब उतार दे तेरे चेहरे ते। तन्ने बेरा है कित सै तेरा टिंगर है? साफ साफ बता दे मेरे ताई, इसमें तेरी भलाई सै, म्हारी भलाई सै। बेटा, अगर मन्ने मेरे छोरे का बेरा हुंदा ना, तो तेरे ते पहली मैं उसको गोली मार द्यूं। मन्ने मेरे छोरा कोनी बेरा बेटा। हाँ, जो तम सजा मन्ने दोगे ना, मैं भुगतण ने तैयार हूँ। अगर नू कहोगा, गाम की चौपाल में खड़्या होके तन्ने खूंसड़ा मुंह में लेणा है, तो बेटा, गाम की इज्जत खातर है ना, मैं वो भी मुंह में ले लूंगा। मारा तो हम गए उसने, वो भी कुत्ते की मौत है। छोरा, थोड़ा शांत हो। गलती एकला छोरे की नहीं सै, गलती दोनों तरफ तै हो रही सै। सब तै पहली उनने टोहण का काम करांगे, अगली बात हम पाछे करांगे। सरपंच साहब, बेइज्जती म्हारी हो रही है, छोरी म्हारी जा रही है। या बेइज्जती थारी नहीं, या 36 जात की बेइज्जती हो रही है, या गांव गुआंढ की बेइज्जती हो रही है। माँ, सब कहेंगे बेइज्जती। मैं इसने के मुंह दिखाऊंगा? इसने के जवाब दूंगा? बाबू, चिंता ना कर बाबू, इस बेइज्जती का बदला लूंगा मैं। विशाला भाई, रोवै ना। देख, तेरे दुख में हम तेरे साथ सां। कोई बात कोनी, गलती टाबरां तै होई है ना, तो गाम राम उन्हें सजा देगा। भाई, हम तेरे साथ सां। बाबू, बाबू, हौसला। विशाला, संभाल भाई अपने आप ने। बाबू। भाई, भाई कोनी मैं तेरा, समधी सूं, समधी। विशाले, किसी बात कर रहा है तू? बोलने लग रहा भाई। ठीक बोलने लग रहा हूँ सरपंच मैं। ना, गलत बात नहीं। आज तै मैं तेरा समधी। भाई। समधी। बाबू, देख ले प्रधान, तेरे कारण मेरा बाप पागल होण नै हो गया है। जान तै मारूंगा तम सारयां नै, सुत्यां नै काटूंगा तम नै। बाबू। प्रधान, इन बालकां नै टोह ले। इब ये बालक बख्शे नहीं जांगे, म्हारा समाज तोड़न का काम म्हारे तै बर्दाश्त नहीं होगा। भाई, सरपंच, तन्नै न्यू बेरा है, मैं उड़ै पंचायत में भी या बात कही थी, जो भी होगा, मैं थारा साथ सूं। न्यू कोनी सोचूं कि यो मेरा छोरा, ना, सबसे पहले गाम का दुश्मन। थू, थू इसी प्रधानगी पै। प्रधान, या पाग संभाल। गलती बालकां नै करी सै, माँ बाप की हम गलती नहीं मानते, लेकिन ये बेटे का मौन हाथ कर लिए, क्योंकि इब ये बालक किसी भी हालत में बख्शे नहीं जांगे। भाई रिसाले, अपना आप नै संभाल। ये जो हरकत आज होण लग रही सै, ये वा तेरी बेटी नहीं, वा म्हारी भी बेटी थी, 36 जात की बेटी थी रिसाले वा। बस। हर एक बात का हिसाब होगा, तू निश्चिंत रह मेरे भाई, अपना आप नै संभाल। बस बाबू। चल भाई, तेरे बाबू नै। हाँ, सरपंच साहब। संभाल। जे म्हारी छोरी की गलती हो ना, तो बेशक उसनै जिंदा जला दियो, वो भी चौराहे में। हम कुछ नहीं कहवांगे थारे ताईं। एक बार रुको, इबे बेटी बाप कै सै, बालकां नै समझावांगे। खड़ा सै बाप कै। यो मंडप खाली पड़्या सै, बाप कै होंदी तो इतना बड़ा बखेड़ा ना होंदा आज। जीवंदे मार दिया हम बेटी नै। ताई, चिंता ना करे, हम जावां हां, उन बालकां नै टोहवांगे अर समझावांगे। चिंता ना करे ताई। समझाणा नहीं सरपंच साहब, उस टिंगर ताईं तो जान तै मारांगे। बेटा, सारी चीज होंगी, थोड़ा सा टेम दो। प्रधान, चलां भाई, बालकां नै टोहवां। आ जाओ भाई, सारे बालकां नै टोहवांगे। चल दादी, बाबू संभाल अपने आप नै, भीतर चल। खड़ा हो बाबू, संभाल अपने आप नै। जाओ थारे घर नै, म्हारा तो हो लिया ब्याह। इब तो मेरी बेटी के दिन होवेंगे ना, अर पाल बिछावांगे, उस दिन आइयो तम। दादी। ए बाला, तेरी बेटी नै सारे संस्कार दे। कह दिए मन्नै तो। बस दादी, इसमें अपनी के गलती है? गलती तो उसने करी है। अर गाम आळां की के खोट है, ये तो ताने देंगे, अपनी छोरी नै काम इसा करया है। फिर दादी, वा कहावत साची होगी, रांडिये की बेटी बिगड़ै। चल दादी। बाबू, बाबू, के बात होगी? यो के कर दिया भाई नै न्यू? बेरा कोनी के कर दिया, पर मन्नै जो आदमी 41 गाम की खाप नै संभाल्या करदा, फैसले लिया करदा, आज उस आदमी की गाम में नाड़ झुक रही है। जो आदमी छाती चौड़ी करके चाल्या करदा, वो आज आदमी गर्दन झुका के चालै है। कितने मंदिरां पै गया, कड़ै कड़ै मन्नत मांगी। हमनै के बेरा था म्हारे घर में यो काल पैदा होगा। बाबू, अपणा आप नै संभाल, जो हो गया सो हो गया। इब न्यू करण तै कोई फायदा कोनी। जिस बालक पै इतनी उम्मीद हो ना, वो ए इज्जत माटी में मिला के चला जाया करै। अर इस पै इतनी उम्मीद थी आपनै कि मेरा छोरा नाम रोशन करेगा, उसनै यो नाम रोशन करया। न्यू कहा करै बाबू, कुपात्र जाम जा अर कुपात्र आ जा। फेर इस बात का ना बेरा था कि अपणे इसा कुपात्र जाम जागा कि बारणै लिकड़न जोगे भी ना रहवांगे। बहुत मुश्किल तै पहुंची हूं मैं घर नै। सारे न्यू देखैं, अक देख, आगे जब पहली संभाल लिया होंदा तो आज यो दिन कोनी देखणा पड़ै। बेरा कोनी था। अगर पहले इन चीजां का बेरा लाग जा ना, तो इसने दुनिया में कोनी आण दूं। घेटी घोंट के ना उड़ै मार दूं। बाबू, इस बात का तो किसे नै ना बेरा हुंदा कि आगे जाके के होणा है। आपणे के नू बेरा था कि अपणा यो नू नाम रोशन करेगा। थम तो कह्या करदे, मेरा बेटा इतना पढ़ा दिया, लिखा दिया, एक दिन यो ही नाम ऊंचा करवावैगा। इसनै तो इसे भी ना छोड़े नै कि बाहर ना लिकड़ के किसे के धोरै बैठ के हांस बोल ल्यां। हाँ, हांसणा बोलणा खत्म हो गया। जिस आदमी नै अपणी औलाद पर गरूर था, वो गरूर टूट गया। मैं तो बर भुगतूंगा। न्यू कह्या करैं, मुश्किल तो हो ना, बेटी आळां नै हो है। उसका के ढंग अर उसकी दादी का के ढंग, उसका बाप तो बेचारा पागल हो गया। पर मैं कर भी के सकूं, क्योंकि मैं कसूरवार बणा दिया मेरे बेटे नै, मैं बोल भी नहीं सकता। पर दुनिया जो करेगी ना, अच्छा है, जिसा जो करेगा, उसा भोगणा पड़ेगा। पर एक बात बताऊं, जिसनै म्हारा दिल दुखाया है ना, उसनै कदे शांति कोनी मिले। मेरे नाम का मर गया, पर बेटी, आज तो तू भी है ना, अपणी छाती में सबर का मुक्का मार लिए कि तेरे बाप के तू एक थी अर एक ए है। बाबू, क्यूकर सबर करां? मरे का सबर होया करै है, जिंदे जी का सबर ना होया करै है बाबू। उसने तो नू भी ना देख्या अक मेरे बाप का कौण सहारा बणेगा। मेरी माँ मरे के बाद में एक वो ही तो सहारा था। नू सोचें थे ब्याह तै आके अपणे सुथरी ढाळ अपणी जिम्मेवारी निभा। एक तो है ना, जो गाम राम करेगा ना, वो ही मंजूर है। बस। बाबू, घर कै ताळा क्यां लाग रह्या है? कौन सा बाबू? किसा बाबू? अरे बाबू तो तन्ने जिंदा जी मार दिया। रुको, आप इसका नहीं, हम इसके साथ हैं। एक बार तो सोच तू तेरे बाप कानी। और थम कौन है? मैं बताती हूँ आपको, ये पुलिस वाले हैं। कोर्ट की साइड से इन दोनों बच्चों को प्रोटेक्शन मिल रखी है। मैं इनकी वकील हूँ, मैंने ही इनकी शादी कराई है। दोनों बालिग हैं, अपनी मर्जी से शादी कर सकते हैं। अब कोई नहीं होते इन्हें रोकने वाले। वाह जी वाह, मान गए थारे कानून नै। माँ बाप अपनी औलाद नै 20 साल पैदा करके और पाळै है ने, आपने तो कह दिया, बोले करवा दी हमने इनकी शादी। क्यों? बालिग हैं बच्चे। क्यां के बालिग सैं ये? तन्ने न्यू बेरा है, ये दोनों एक गाम के सैं और भाण भाई सैं। भाण भाई का कदे ब्याह होया है के? अरे आप परे नै हो। अरे हरामखोर, कम तै कम तेरे बाप कानी देख एक बार। आपका कोई हक ना बनता है इनके ऊपर हाथ ठाण का। वाह, थारा 3 दिन में हक बन गया इनके ऊपर। तो हम किस खातिर? हमने 20 साल पाले, म्हारा कित गया फिर? हम किसने जाके जवाब देवां? हम क्या मुंह दिखावांगे हमने? एक तो इतनी ऊंची टोन में बात मत ना करो म्हारे तै। अच्छा। हाँ। नहीं तो क्या कर दोगे? भीतर ले चलो, फांसी तोड़ दे मन्ने। बाबू, इब तो गलती होगी मेरे पे, अर इब तो मन्ने ब्याह कर लिया, मैं इस बिना रह कोनी सकता बाबू। हमने आण दे भीतर बाबू, राख ले घर। अच्छा रै, माँ बाप नै जामे जणे, उननै भूल गया, अर 2 दिन की चांदनी, इस बिना को रस का। अर किमे तो शर्म करै रे। आपने किमे समझ ही ना आता के हम उरे क्यां खातर आए हां? सारी समझ में आवे म्हारे। थारा काम ए के है? यो ए काम है, बस ये गलती करै हैं और थारे पर क्या गाजा है। चुप! कानून हस्बैंड वाइफ हैं ये, इब ज्यादा तुम बोलोगे तो तुम भी भीतर जाओगे। भाड़ में गया तेरा कानून, आग लगा दे इस कानून के। तन्ने न्यू बेरा है, ये दोनों भाण भाई सैं, और या जिसकी छोरी है ना, मेरा गाम में बसिंदा भाई सै वो। कह दिया तन्ने कानून, तेरे कानून नै गोज में घाल के चाल जा बोल बाला, नहीं तो माणस मरेंगे। हम आपकी ये बात सुणन कोनी आए, हम इन्हें उरे छोड़न आए हां, आगी ना समझ? क्यां खातर छोड़ रहा है? मार दे इनको गोली ले जाके, हमने कौन जरूरत इस औलाद की? अंकल जी, इन लोगों की कानूनी तौर पर शादी हो चुकी है और अब ये इसी घर में रहेंगे, आप इनका कुछ नहीं कर सकते। मैंने ही इनकी शादी कराई है, अगर मेरे तक कोई बात आती है तो अच्छा नहीं होगा आप लोगों के लिए। मैम, मेरा काम हो गया, अब आप लोग संभाल लो जो भी चीजें, मैं चलती हूँ, मेरा काम इतना ही था। जी मैम। बस अंकल, बहुत होगी है, थारी बकवास सुणन कोनी आए हम, आगी ना समझ? और हम इनके प्रोटेक्शन खातर आए हां, इन्हें जान का खतरा है। चलो तुम भीतर। तो आप आंखां नीचे कर लियो। या किसी कानून है जो अपणे माँ बाप की इज्जत नै माटी में मिला के चले जाओ? कोई बात कोनी, कानून की पढ़ाई कानून तक सीमित है, अपणा आगे कोनी अड़े। इब के होगा बाबू? मैं इबे फोन करूँ खाप आला धोरे। सरपंच साहब, आप तो न्यू कहो थे, वो प्रधान के कहो था, उस टिंगर नै जान तै मारूंगा, इसनै तो घरां बाड़ राख्या वो। क्या इतनी तावल ना करे, शांति रख, सारी बातां समाधान होगा। हाँ भाई प्रधान। हो गया समाधान। इस साले धीर धरे, हर चीज का समाधान होगा। भाई, समाधान जिद मानांगे जिद या गंदगी समाज में हटाओगे। अरे मेरे बाप कान देखो, जिंदा लाश बना बैठा है, इसकी वजह से, इसकी औलाद की वजह से। बेटा, यो गाम राम बैठे हैं ना, या पूरी पंचायत सै, जो फैसला करेंगे ना, ये करेंगे। मन्नै मेरा छोरा छाती कै कोनी लगाया, अपणे गेल पुलिस नै लेके आ रहा है, जिद भीतर बाड़्या। अर यो सरपंच बैठ्या, घर नै बड़ते साथ अगर फोन नहीं करया हो तो पूछ ले। भाई रविंद्र, ये भी इस चीज का समाधान करेंगे। सबसे पहले एक बार अपनी भाई पूरी पंचायत को पूछांगे, बाकी ठीक है। करना के सरपंच साहब, खत्म करनी हो। ये बात तुक्के मारण की कोनी होती, ये बात बुद्धि से बतलानी है। धीर धर बात करो। इब बेटा, तन्नै म्हारी हाँ में हाँ राखणी सै। अगला काम भी हम अपणे हिसाब तै करांगे। एक बार छोरा छोरी नै पुलिस नै आड़ै बुलाओ, ताकि हम उन्हें उल्टे भेज सकां। साहब, एक बार और सब्र का घूंट भर लेवां हम तो। फिर हाँ, फैसला हक का होना चाहिए, पहले बता दूँ हूँ। बिल्कुल, भरोसा रख, हक का ही फैसला। तम निश्चिंत हो के थारा घर बसाओ, थारे माँ बाप तै म्हारी बात है। तम निश्चिंत हो साहब, बिल्कुल आप निश्चिंत रहो। इन बालकां का हम घर बसावांगे, इन्हें माफी देंगे, इनके माँ बाप से हमारी बात। के मतलब, के कहना चाहो जी आप? हम ये कहना चाहो जी, दोनों बरस इनके माँ बाप से हमारी बात होगी, गांव समाज की पंचायत होगी, सब ने हाँ और हम इनका घर बसाएंगे। बाबू, राजी सै? राजी सै बेटा मैं। तन्नै मैं माफ कर दिया? माफ, राम राम नै माफ कर दिया तो सारे राजी हाँ। वो तो भी ठीक है। बाकी तन्नै मैं माफ कर दिया ना? हाँ बेबे, हम कती राजी हाँ। देख, तेरा ब्याह तो करणा ए था, अर बढ़िया हो गया, तेरी पसंद का घरआला मिल गया तन्नै। ये हम भी राजी, तम भी राजी, तेरे पूरा गाम राम भी राजी है। मतलब, ये घरक्यां नै मेरे तै कोई शिकायत नहीं? ना लाडो, कोई शिकायत ना है, देख, तेरी कसम। हाँ जनाब, मेरा भाई भी राजी है अर इब सब राजी हो गए, तै हम आपनै और परेशान ना करना चाहते। इब हम हंसी खुशी अपना घर बसाओ। ठीक है, अगर कोई भी दिक्कत होवे तो हमें कॉल मार दियो। चलो मैडम। अरे, तमने यो के फैसला ले लिया? हे भी इसने मैं पोता कहूंगी, हाँ? मेरा जमाई कहूंगी कि मैं तो शर्म कर लेण दे। कितना बड़ा तमने यो फैसला लिया सै, यो गलत लिया सै, ठीक ना करया तमने। तू चिंता ना करे, ना तो तन्नै पोता कहने की जरूरत इसकी, और ना जमाई कहने की जरूरत, क्योंकि जो पंचायत ने फैसला लिया है ना, वो सोच समझ के लिया है। तड़के इसा काम करे ना कोई, उसनै बेरा पटे के गाम राम की पंचायत के चीज। मतलब इस माणस खाणी नै इतनी बुरी तरह सजा दो, या तड़प तड़प के मरे, जिस तरह इसनै हम तड़फाए सां, गाम में इज्जत कती माटी में मिला दी। चिंता ना कर दादी, जो भी इसने कराई है ना, उसकी सजा सिर्फ मौत है इस खातर। भाई, मैं तेरी एकली बेबे हूँ, मन्नै माफ कर दे। अच्छा, भाई इतना अच्छा लगा था, तो क्यों करायो काम तन्नै? थोड़ी सी भी ना सोची तन्नै बेशरम, कम तै कम न्यू तो देख लेंदी, मेरी बूढ़ी दादी, ये तो इसनै धूल में रुलाण लाग रही सै। तन्नै के ब्याह की कोनी घाला रे? न्यू कोनी बणै बात। हाँ, तू, तन्नै के सोची रे? के सोची कि तेरा बाप तन्नै माफ कर देगा? तेरे बाप नै ना सबतै पहले गाम की इज्जत प्यारी है, उसके बाद में देखूंगा तन्नै, हैं? उसके बाद में देखूंगा मैं तन्नै, उसके बाद में देखूंगा मैं तन्नै। छोरी, न्यू ना सोचिए कि तू इनकी एकल्या की सै, सारा गाम राम की बेटी है। आज यो काम हो गया ना, तो गाम गुआंढ के सब तड़कै न्यू सोचेंगे छोरा छोरी, भाई उस गाम में यो काम होया था, अगर हम नै इसा काम कर दिया ना, तो म्हारे साथ भी यो ही होगा। अर या एक मिसाल बणेगी, तड़कै न्यू कहैं लोग कि उस गाम में छोरा छोरी जिंदे मारे, माँ बाप नै खड़े होके मरवाए, तो तड़कै कोए छोरी घर तै पां कोनी ठावैगी, अर तड़कै कोए इस बरगा हरामखोर अपणे बाप की इज्जत कोनी लुटवावैगा। जिस हाथ कै मन्नै राखी बांधी, आज तू उन्ने हाथां नै मेरे खून तै रंगेगा भाई। हाथ तो तन्नै काट ए दिए, काम इसा कर दिया, जे आज तै माफी दे दी ना, तो यो एक बहुत बुरा असर पड़ैगा समाज पै। और मैं कोनी चाहंदा यो कलंक और लागै म्हारै। मन्नै माफ कर। अर तन्नै राखी याद सै, तन्नै या याद कोनी रही थी के? है के? यो गाम राम सै, अर इस गाम राम की तू बेटी सै, अर ये तेरे भाई, काके, ताऊ, दादा, दादी सै। आए, कम तै कम न्यू तो देख कर, तेरे बाप नै कर्जा ठा के कितनी सुथरी जगह तेरा ब्याह करण की सोची। तू उस बरात नै छोड़ के चली गई, वा बरात आड़ै छाती के ऊपर खड़ी रही। के बीते थी तन्नै बेरा तेरे बाप के दिल ऊपर। इब तू माफी मांगण लाग रही, माफी मांगण का तन्नै काम कोनी करया। और दूसरा, ये तो तेरा भाई था, या चीज भी कोनी दिखी। बाबू, तू इतना पत्थर दिल क्यों हो गया? मैं तो तेरा खून हूँ बाबू। बख्श दे बाबू, माफ कर दे बाबू। मेरा खून है, थू है मन्नै इस खून पै। अरे तेरे तै आच्छी मेरै औलाद नहीं होंदी ना, मैं बेऔलाद होंदा तो बढ़िया था। भाई, हमनै माफ कर दो। माफ कर देंगे बाबू, इस ताईं भाई बोल दे, इसकी कलाई पर राखी बांध, माफ कर देंगे। वो मेरा आदमी है, मैं उसका भाई ना। चुप! आदमी, कम तै कम एक बार न्यू देख कर, अर या तेरी भाण थी, अगर तेरी भाण के लिए ऐसा काम हो गाम की गाम में, तो तेरे दिल पै के बीतै? हरामखोर। अरे होंदी है, मर क्यों ना गई तू, सत्यानाशण? आज यो ना तो होता। सरपंच। जो आज देखण नै मिला है। ज्यादा टाइम ना लगाओ। बाबू, कम से कम तू तो तरस खा, तेरी तो मैं लाडली बेटी थी। मेरा लाड, आज तन्नै मेरा लाड याद आ गया। तन्नै वो बाप की इज्जत कोनी दिखी, हैं? अरे पंचायत, बरात, सब किमे तू छोड़ के चली गई। किसके सागै? गाम के भाई के सागै। आज तन्नै बाप का ये लाड याद आ गया। आज तेरा बाप याद आ गया। पागल हो गया मेरा बेटा, पागल है। सिर्फ तेरी वजह से। डाकण, तू बेरा ना किस दिन पैदा हुई थी, वो मनहूस दिन था। राजेश, बाप का दिल है, देख कदे पसीज ज्या। सरपंच साहब, जो गाम नै अर गुआंढां नै प्रधान बनाया था ना, क्यां खातर? कि सिर्फ मेरी सच्चाई और फैसला देख के। वो दिल है ना, उसे दिन मर गया था इसके साथ, जिस दिन इस छोरी गेल भाज्या था। वो बात कोनी, आड़ै एक पंचायती आदमी खड़े है, जो भी गाम राम नै करया फैसला, आप नै मंजूर है। मेरी जबान पर उफ और मेरी आंख में पाणी नहीं आओ। भाई सरपंच, जल्दी करो, ये भी टाइम ना लगाओ, यो विवाद खत्म हो। हाँ भाई प्रधान, के करना है इनका? ये पूरा गांव का बार इस तरह घिसणे हैं, इस तरह घिसणे हैं, जब तक इनकी आखिरी सांस दम नहीं तोड़ दे, इतना ट्रैक्टर रोकना नहीं। चल भाई, मार स्नैप, कर स्टार्ट। दबा ले, दबा ले। रविंद्र, होएगी कालजे में ठंडक? हाँ जी। गाम राम सहमत सो इस फैसले तै? बिल्कुल सहमत सां। तेरे कोई मलाल तो नहीं हो गया कि भई तेरा बेटा मारा गया? अपने कोई मलाल कोनी। अपने सब तै बड़ी चीज सै गाम की इज्जत, क्योंकि गाम राम जिस काम में खुश हो ना, वो काम पहले हो जाणा चाहिए। पर इननै जो नालायकां नै करया ना, मैं तो चाहूँ कि आण वाली पीढ़ी अर जो गाम गुआंढ इस बात का चर्चा चलेगा, बेरा पटेगा कि गाम की गाम में ब्याह करण की के सजा होया करे। तो वो घर तै पां ठांदे हाणी 10 बार सोचेंगे उस चीज नै कि भाई हम यो काम करां कि ना करां। बाकी मैं सहमत सूं, मेरे कोई मलाल कोनी। मेरे सिर्फ मलाल इस बात का है कि यो दाग अपणे गाम में लाग गया, और कोई मलाल नहीं। सरपंच साहब, गाम गुआंढ में है ना, भाईचारा होया करे, रिश्तेदारी ना बण्या करे। बात तो तेरी बहुत बड़ी है रविंद्र, और बहुत बड़ा मैसेज है। या चीज इब समझण की जरूरत है। जितना सरकार इन चीजां ढिलाई दे रही है, उतना ही हमारा समाज खराब होता जा रहा है। सरकार तो खराब कर रही है। लव मैरिज कर ले हैं, इंटरकास्ट मैरिज कर ले, उन्हें पीसे देवैं हैं, सेफ्टी देवैं हैं, उनके माँ बाप के बीच है, कोई कौन सोचै है? जो पुलिस वाले की औलाद कर दे रहे हो काम, उन पर जिब बीतेगी ना, जिब बेरा पाटेगा उननै। गलती इसमें हमारी भी है, हम भी अपनी आवाज कोनी उठा पा रहे। अरे, यो क्या कर दिया था हमने? हमने तो साफ कर दिया, जो हमारा गांव समाज ने फैसला दिया वो हमने पूरा कर दिया। इन जैसे का यही हाल होना चाहिए, जिदे जो है आने वाली पुश्ता है, नस्ल के अकल आओगी। तम कौन हो फैसला करण आले? थारा के हक बणै फैसला करण का? क्यों कोनी बणता म्हारा फैसला करण का? हमने तो कर दिया जो फैसला म्हारा गाम राम नै अच्छा लाग्या वो। तो कानून किस खातर है? कानून? कानून इस खातर है कि भाण भाई ब्याह कर लेंगे। जो म्हारी खाप नै फैसला लिया ना, वो एक नंबर का है। तड़कै आण आली पीढ़ी न्यू देखेगी कि हाँ, अगर थामनै यो कदम ठाया तो क्या हाल होया था उनका, सोचेंगे 100 बार। तुम्हारी पंचायत का फैसला मैं करवाऊंगी, इन लोगों का केस अब मैं लड़ूंगी। कोर्ट करेगा तुम लोगों का फैसला, फांसी होगी तुम सबको, फांसी। किसने करया है मर्डर, आगे आओ, मैं ही अरेस्ट करूंगा उसने। मन्नै करया जी खून, लो, लगा दो हथकड़ी मेरै। ये मर्डर मन्नै करया। ये मर्डर मन्नै भी करया है, लगा लो। तो न्यू के तुमने खेल बना रखा है, असली बता दो ना, क्या बात है? बात तो थारे सामने पड़ी है। ये पूरे गांव ने, पूरे समाज ने मर्डर करया है और पूरा गांव समाज अपनी गिरफ्तारी देणा चाहवै। आप जिसने फांसी तोड़ सको, तोड़ दियो। सारे भाण भाइयां नै लाइव स्टार चैनल म्यूजिक की तरफ तै भाई प्यार भरी राम राम। तो भैया, कोशिश थी हमारी जो करी, जो आजकल होण लाग रही है, रोहतक में भी एक कांड होया है, क्योंकि कांड तो आज जगह जगह होण लाग रहे हैं, पर हमने एक कोशिश करी है मैसेज देण की कि भाई छोरी जो 20 साल बाप अपनी बेटी नै पाल पोस की बड़ी करे है और वह एक सेकंड में उसकी इज्जत नै खेल दे। साथियों, सोचने वाली बात यह है, कदे तो हमारे समाज में जो है, हमारे बड़े बूढ़े ने यही चीज सिखाई है कि गांव और गुआंढ की भाण सबकी साझली भाण बेटी हो है, और वहाँ शादी प्रथा जो है वो नहीं, मतलब वह चीज समाज में कबूल नहीं जा सकती किसी भी तरीके से। क्योंकि म्हारे बड़ले कह्या करदे कि गाम गुआंढ की छोरी हो ना, वह सबकी भाण बेटी हो है। और हमारे आज तक खापां में भी और गाम गुआंढां में आपसरी में रिश्ते कोनी हो। हमने तो यो काम कर दिया साथियों, कानून सही है या ये ग्राम समाज और ये पंचायत सही है, वो आपने बताना है। आप कमेंट के माध्यम से हमने बताओगे कि ये हमने सही करया या गलत करया। आप सभी का बहुत धन्यवाद। भाई, छोटी सी बात और बोलना चाहूंगा। कुछ दिन पहले सरकार ने कानून बनाया था कि लड़की की शादी की उम्र 21 साल होनी चाहिए, लेकिन पहले 18 साल थी। आज लड़की 21 साल की उम्र से पहले हम अपनी बेटी की शादी नहीं कर सकते, लेकिन वो अब मेरी बेटी, खुद की मेरी कहता हूँ मैं, वो 16 साल की रिलेशनशिप में रह सकती है। कमी किसकी है, हमारी है, सरकार की है? हमारे समाज को जागरूक होना चाहिए, क्योंकि सरकार ने रिलेशनशिप बढ़ा दिया 16 साल का और शादी की उम्र बढ़ा दी 21 साल की। ये समाज को तोड़ने के व्यभिचारी विचार है ना, सरकार को भी मानने चाहिए और हम समाज को भी जागरूक होना चाहिए। बहुत बड़ा मैसेज है दोस्तों। धन्यवाद आप सभी का। आगे आप बताइए कमेंट के माध्यम से कि आपको ये हमारा प्रोग्राम कैसा लगा, हमारा फैसला सही था या गलत, वो आप बताएंगे। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद, नमस्कार। भाइयों का राम राम। जय हरियाणा।